तो का हाल भाई सबके को बजा दिला बाजा। हमरे नाम VIP राजा और जम के सब्सक्राइब कर लो मानी ने अपना जान से भी ज़्यादा। तो जो सब्सक्राइब वाला बटन लोग तो करके दबा देंगे। तो भाई लोग देख लेंगे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के फाइनली जो है गाना के तो बेसर्विस से इंतजार करते रहेंगे। यहाँ खेसारी लाल यादव के देवी गीत कब आई, देवी गीत कब आई। तो फाइनली भाई लोग देवी गीत खेसारी लाल यादव के आवे जा रहा बा। जो गाना के टाइटल बा देवी माई से हिला। अरे हाँ बहुत बेहतरीन बहुत ही झकास गाना आवे जा रहा बा। अरे हाँ तो मैं काम के कैले बा के लिखले बा के म्यूजिक डायरेक्टर बा और भाई लोग कौना चैनल पर आवे वाला बा पूरा फुल जानकारी मिले। और भाई लोग कौ तारीख के आवेल बस सब जानकारी मिले तो लोग के यही वाला वीडियो में। तो लोग ये वाला वीडियो को शुरू से लेकर एंड तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो जो सब्सक्राइब वाला बटन लौका था करके दबा दें। क्या कि भोजपुरी में ही भोजपुरी के खबर ये वाला चैनल पर मिलेला तो जरूर सब्सक्राइब कर लें। तो भाई लोग देख लें खेसारी लाल यादव के जो गाना बा देवी माई से हिला तो भाई लोग बहुत बेहतरीन बहुत झकास गाना होके वाला बा। मतलब उनका टीम द्वारा से निकल के आवता बहुत झकास बहुत बेहतरीन गाना ही होके वाला बा। बाकी में काम के बा डिम्पल सिंह और खेसारी लाल यादव और भाई लोग बहुत बेहतरीन बहुत झकास तरीके से ये गाना बनावल गल बा। बाकी भाई लोग ये गाना लिखल बड़ा कृष्णा बेदर्दी। अरे हाँ कृष्णा बेदर्दी लिखल बड़ा और म्यूजिक डायरेक्टर बड़ा आर्या शर्मा। बाकी भाई लोग ये गाना आवे वाला ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल से तो जाकर तो लोग सब्सक्राइब जरूर कर लिया। बाकी भाई लोग इसमें काम मतलब ये गाना गईले बड़ी खुशी ककर और खेसारी लाल यादव अपन गाना ये गईले बड़ा और इफेक्ट में काम के लिए बड़ी डिम्पल सिंह। तो भाई लोग बहुत ही प्यारा बहुत ही झकास देवी माई से हिला गाना ये बहुत ही बेहतरीन बहुत झकास होके वाला बा। बाकी ये वाला मतलब दुर्गा पूजा में ये वाला गाना पूरा मतलब फाड़ के बजे खेसारी लाल यादव की टीम द्वारा मतलब कहल जाता कि हाँ ये वाला गाना बहुत ही झकास बहुत ही बेहतरीन बा बहुत ही ज़्यादा अशोक मतलब देवी गीत सबसे ज़्यादा झकास ये वाला होके वाला बा। काहे कि फर्स्ट में ये गाना आवता और भाई लोग बहुत ही बेहतरीन बहुत ही झकास तरीके से ये वाला गाना सजावल गल बा देवी माई से हिला। अरे हाँ ये रंगदारी सॉन्ग पर ये वाला गाना लावल गल बा जो खेसारी लाल यादव गाना आयर लखम मतलब कुछ दिन पहले आयर लखम मतलब कुछ गाना हुआ। तो भाई लोग बहुत ही बेहतरीन बहुत ही झकास बहुत ही अच्छा गाना होके वाला बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर आवे वाला बा। और भाई लोग कौ तारीख आई वाला गाना तो भाई लोग देखल लेकिन आज अरे हाँ आज ही गाना के पोस्टर आई और भाई लोग आज ट्रेलर भी आ सकता। बाकी भाई लोग कल ना तो परसों तो लोग के गाना मिली ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर तो लोग देखे के मिली ये वाला गाना। बाकी आज देखल लेकिन तो आज पोस्टर आ सकता और भाई लोग ट्रेलर भी आ सकता देवी माई से हिला खेसारी लाल यादव गाना आ सकता। आज आई पोस्टर वरना कल आ जाए। लेकिन भाई लोग सुने रहा था कि हाँ ये वाला मतलब गाना के पोस्टर आज आई देवी माई से हिला पोस्टर आ जाए। तो भाई लोग आ भी सकता है आज और भाई लोग गाना तो लोग कल ना तो परसों देखे के मिले। तो भाई लोग ऐसा ही तो लोग भोजपुरी के खबर देखे के और जाने के चाहते हैं तो हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब कर लेंगे। थैंक यू सो मच फुल वीडियो वॉच करे खातिर।